हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के आप मन के अपन चैनल जय जोहार टीवी के विशेष कार्यक्रम जोहार पहुना मा संगवारी हो, आज हमर पहुना के रूप में आए हैं हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायिका ममता शिंदे जी। तो सबले पहली मैडम, आपके हमर स्टूडियो में हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। आपो ला जय जोहार, अउ दिखइया दर्शक मन ला भी जय जोहार, अउ दूसरिया जय जोहार आप ला कि आप मन मोला मंच देव, ये जगह देव, तेकर सेती। अउ आपो मन ला घेरी भेरी जय जोहार कि आप मन ला हमन बलाएन, आप मन आए, तो हर रकम ले आपके स्वागत हे, अभिनंदन हे। हमर संगवारी मन सन हमर मन के जोन गोठ बात हे, वो तो होही। पहली एक दू ठन गाना सुना दे, तो फिर चर्चा ला आगू बढ़ाते हैं। मैं अपन बाबूजी के गीत गात हूँ, चमन शिंदे जी के। स्वर्गीय चमन शिंदे जी के लिखित गीत ले एक ठन गात हूँ। कोन गीत गावंव रिझावंव तोला कइसे रे, कोन रूप साजंव मनावंव तोला कइसे रे। कोन गीत गावंव रिझावंव तोला कइसे रे, कोन रूप साजंव मनावंव तोला कइसे रे। अतलंगहा करिया बिलबिलहा, मया अइसन कहाँ पाबे, पाबे रे संगी, छोड़ के मोला कहाँ जाबे, छोड़ के मोला कहाँ जाबे, जाबे रे बरी, छोड़ के मोला कहाँ जाबे। लहुट मुंधरहा चले आबे, आबे रे बरी, लहुट मुंधरहा चले आबे। बहुत बढ़िया, स्वर्गीय चमन शिंदे जी के जेन गाना हे, हमर वरिष्ठ गीतकार हमर छत्तीसगढ़ के, ओकर गाना के साथ आप अतक बढ़िया कार्यक्रम के शुरुआत करे हो। मोला आप ये बताओ कि आपके कला जीवन के शुरुआत कइसे होइस? मोर कला जीवन के शुरुआत बचपन से होइस हे। मोर बाबूजी गीतकार रहिस हे। तो उन्हीं के मार्गदर्शन में मैं हा सबसे पहली मैं हा दाऊ महासिंह चंद्राकर जी के पास आया हूँ। स्वर्गीय दाऊ महासिंह चंद्राकर जी, वहीं से मोर कला यात्रा शुरू होए, सोनहा बिहान से। सोनहा बिहान से। सोनहा बिहान से। चलो बढ़िया हे, सोनहा बिहान में आप मन जिन टाइप से गाना गात रहे हो, हाँ जी। उसने सोनहा बिहान के एक दू ठो गाना सुना दो। कांदी रे लुवे कड़क बोझा, कांदी रे लुवे कड़क बोझा, अधरतिया पहागे तोरेच सुरता या गा जामू। मोरे लाली लहर के लहंगा, मोरे कौड़ी नंगर के बिछिया, सिरी पाटन के मचोली म जोड़ी ला नींदा गे रे, सिरी पाटन के मचोली म जोड़ी ला नींदा गे रे। सोनहा बिहान में आप कतेक दिन तक कार्यक्रम करत रहे हो? सोनहा बिहान में से बाल्य अवस्था से मैं गे रहे हूँ, मतलब वहाँ पे तो ज़्यादा तो काम नहीं करे वहाँ पे, 7 साल में चले गए हूँ। तो अच्छा। बाल्य अवस्था से वहाँ मोर शुरुआत होए हे। तो रुक रुक के दाऊ जी के मेन चीज का हे, मोला लोक गायकी सीखना रहिस हे। मोर प्रथम गुरु तो मोर माँ बाप रहिस हे, माता पिता मन। लेकिन जो लोक गायकी में जो भी आज मैं गावत हूँ, वो उनकरे मन के देन हे, दाऊ महासिंह चंद्राकर मन के, है ना? तो उकरे मन के शुरुआत हरे बस, और कुछ नहीं। अच्छा, अच्छा। आपके गांव कहाँ हरे? आपके जन्म स्थान कहाँ हरे? जन्म स्थान मोर कुसुमकसा। पहली तो दुर्ग जिला रहिस हे, अभी बालोद जिला हो गए हे। अच्छा, मतलब पहली के दुर्ग जिला में कुसुमकसा गांव में। हाँ। तो बचपन में आप जेन ढंग से अपन घर में माहौल देखत रहे हो, हाँ जी। कौन ढंग से माहौल रहिस हवे? मोर माहौल विपरीत रहिस हे। जैसे आज मैं सुनथों बहुत झन के मुंह से कि माता पिता मन ह रोकथे कलाकारी करे बर, तो वो नहीं रहिस हे मोर साथ। मोर साथ तो मोर पिताजी ऐसे रहिस ना कि उंगली लेके मोला ये क्षेत्र में लाइस, उंगली पकड़ के कि चल बेटा ते मतलब लोक गायिका बन करके। और प्रतिष्ठित, जैसे एक माँ बाप के सोच रहिथे कि इंजीनियर बनान, डॉक्टर बनान, वकील बनान, लेकिन मोर पिताजी हमेशा बचपन से ही बोले कि ते लोक कलाकार बनबे बेटा, अच्छा करके यहाँ के नाम रोशन करबे। और दूसरा ना, छत्तीसगढ़ी बोले बर बचपन से हमन ला घर में हिंदी विंदी नहीं बोलना, छत्तीसगढ़ी ला लेके ही चलना है। और हकीकत में बाहर प्रांती हरन, पर यहाँ के मिट्टी खाए हन तो यही चीज के गुण लगाबो, तो यही चीज के हमन लेके चलेन हमन हा। और आज भी पारंपरिक लेके चलत हूँ मैं हा, बाबूजी के गीत के साथ सब ला लेके चलत हूँ। बहुत बढ़िया है। एक ठन अउ गाना सुना दो। बाबूजी के लिखित बिल्कुल, गीत बिल्कुल, गात स्वागत है, स्वागत है। पंवरी बेधा गे हो बमुरी कांटा रे, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान। भटकों तोर सुध मा खारे खारे रे, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान। दहरा के मुंगरी दहरा मा छटपटाए रे, हुलसे करेजा हा अरहज गेंव में हाय रे। पीरा मा छूटे झन परानी रे, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान। बहुत, बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब। मैडम, बहुत अच्छा गाए हो आप मन स्वर्गीय चमन शिंदे जी के गीत ला। मोला आप मन ये बताओ, फिर कतेक लोक कला में आप सफर करे हो? लोक कला मंच में कतेक सफर करे हो आप? मोर शुरुआती मंच रहिस सोनहा बिहान। ओकर बाद ज्यादा मंच तो नहीं करे मैं हा, लेकिन ओकर बाद रहिस हे लोक मंजरी पुन्नू यादव जी के भिलाई, रिसाली सेक्टर से, वहाँ मैं हा बहुत साल काम करे हूँ। मतलब मोर सही मंच वही रहिस हे। शुरुआती तो सोनहा बिहान रहिस हे, पर सही मंच वही मोला मिलिस। ओकर बाद मैं खुद के मंच तैयार करूँ, सुर संझा। सुर संझा। सुर संझा। ओकर बाद अभी विगत 2 वर्ष से मोर एक अच्छा संगवारी है मनोज साहू जी, ओकर साथ मिल के हम स्वर श्रृंगार तैयार करेन। तो स्वर श्रृंगार ऐसी टीम है कि बहुत ओला हम सोचत हन कि हमला ऐसे करना है, वैसे करना है, और ओकर बहुत बड़े आपके भी योगदान है ओमे कि आप ना बैनर गीत देहो स्वर श्रृंगार के, वो आपके लिखित है। और अभी हमला मंची में हम प्रस्तुत करथन ओला स्वर श्रृंगार के नृत्य नाटिका बेटी बचाओ करके। बहुत बढ़िया। और कभी अब स्वर श्रृंगार के मंच में आहू तो आप देखू, बहुत मस्त। और सबसे बड़े मैं आप ला धन्यवाद देथों कि इतना अच्छा लिखे हो आप ओला, वो जो बेटी बचाओ के है। तो एक चीज और सोचथों कि राइटर गीतकार तो बहुत होथे, पर हकीकत में आपके माता पिता धन्य हैं जो आप जैसे सुपुत्र पैदा करके, मतलब, छत्तीसगढ़ ला अतका अच्छा, मतलब, अब का बोलना चाहिए, जैसे देश के रक्षा के लिए ना एक सुपुत्र भेजथे ना, वैसे आप छत्तीसगढ़ के ऐसे ऐसे गीत लिखो, वैसे ऐसे ये करो, अपन नाम पहचान बढ़ाओ। बहुत बढ़िया आप लिखे हो। और मैं तो मैडम, मैडम, बहुत बहुत धन्यवाद। अब ऐसे होगे कि हमर जोहार पहुना में आके हमर प्रोग्राम में ऐसे सहयोग है कि मनोज साहू जी द्वारा जेन निर्देशित हाँ जी। और परिकल्पना जेन स्वर श्रृंगार संस्था है, हाँ जी। सिरतोन में ओकर बारे में मोर पास जब कॉन्सेप्ट आए रहिस हे, हाँ जी। बेटी बचाओ के ऊपर सारा कॉन्सेप्ट, जोन परिकल्पना मोला बताइस, 8-8, 10-10 अपन जोन ओमा सीन करेन, हाँ जी। ओमा जोन मनोज साहू जी के जोन कॉन्सेप्ट है इस बेटी बचाओ के ऊपर, और वो सिरतोन में वो जोन गाना है, हाँ जी। राष्ट्रीय स्तर में स्थापित हो गीत हा, आप ओकर संस्मरण देवाए, आप मतलब बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत आप ला बधाई। और हमर संस्था तो बहुत सारा काम करे सोचत हन अभी, अब देखो का होथे। अउ मनोज साहू जैसे इंसान हे ना, ओकर इतना बड़े सोच हे, अब साकार होही ना, तब अब मैं कैसे बताऊं, ज्यादा तो मैं नहीं बोल सकूं। नहीं, तो अभी स्वर श्रृंगार में जेन ढंग से भी आप मन काम करत हो, बाहर बाहर आप मन प्रोग्राम करत हो, हाँ जी। वो जोन बाहर प्रोग्राम करत हो, तो पब्लिक के का रिस्पांस आवत हे अभी? बहुत अच्छा रिस्पांस आथे। और मैं आज के ला छोड़ के, आज के रिस्पांस ला, पहली के रिस्पांस बतात हूँ आप ला। जैसे मैं अउ पहली पूरा ऑल इंडिया में कार्यक्रम दे चुके हूँ, है ना? तो मतलब छत्तीसगढ़ी गीत ला सुने बर, जैसे कि बाहर बसन हमन हा, तो बहुत ललायत रथे लोगन हा, जैसे कि नहीं समझ जाए, ये सब चीज़ नहीं रहा है। बहुत हमन ला मान सम्मान मिलथे। और मैं तो निरंतर मोर यही इच्छा रहे मोर, जैसे सब मन हा एल्बम के माध्यम से आगे आइन, कुछ के माध्यम से आगे आइन, पर मैं तो ना सिर्फ यही कार्यक्रम देथों लोकमंच, और निरंतर मोर कार्यक्रम आगे चलत हे। बाबूजी के एक आध ठन गाना सुरता होही तो सुनातेव। हाँ। आखर बीता परेम के बंधना, मया के डोरी टूट गे। वाह, बढ़िया। का लिख देते मोर विधाता, हरदी माहुर रंग छूट गे। परदेसी सुन पीरत के पीरा तैं नइ जाने। बहुत बढ़िया। नइ जाने रे, पीरत के पीरा तैं नइ जाने। कहाँ बिलम गे, कइसे नइ आए, काखर कहना ला माने। परदेसी सुन, पीरत के पीरा तैं नइ जाने। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आघू ये सब गाना ला लेके एल्बम बनाए के योजना हवे आपके? का योजना है ये सब जम्मो गाना ला लेके? जैसे ये वाला गीत ला गाए हूँ ना अभी, तो ये तो मोर पिताजी हा 2014 में स्वर्गवासी हो गए। तो उही टाइम 8 दिन पहले लिखे रहिस हे। अच्छा। तो मैं, ये मोर अंतरात्मा में है, तो आप ला सुना, एकर तो नहीं होए, बाकी कुछ बहुत सारे गीत मोर अभी आवत भी है। एक एक करके आ जात हे, अपन देखत भी हवन ओला। हाँ, हाँ, हाँ। तो अभी जैसे जोन हिसाब से आप मन लोक कला मंच में अपन सक्रियता दिखावत हवो, हाँ जी। आगू जैसे फिल्म वगैरह में कुछ ऑफर आगे गाए के, तो का कुछ सोच के रखे हो कि सिर्फ लोक कला में ही हमला रमना है? नहीं, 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 फिल्म के भी ऑफर आ रहिस हे, पर मैं कुछ शब्द वगैरह देखे हूँ, कुछ गीत तो मोला नहीं जमिस, तो मैं नहीं गाए भाई। अब मैं बतात हूँ आप ला। और मोर पिताजी के एक अधूरा काम बचे है, एक फिल्म बनातिस मोर बाबूजी हा, तो ओकर रिकॉर्डिंग हो चुके है, हर चीज़ है, बस स्क्रिप्ट तैयार है, हर चीज़ हो गए है। तो आगे हमर मन की योजना है कि फिल्म बनाबो करके। अच्छा, आगे वो जोन कॉन्सेप्ट है, हाँ, बचे है, ओकर जोन स्क्रिप्ट है, ओमा काम करे की योजना है। हाँ, हाँ। ये तो बहुत अच्छा बात है, शुभकामना है कि वो पिक्चर सिरतोन में अच्छा बनही। हाँ। आपके सोच अच्छा है, हाँ जी। आपके टीम बढ़िया है। जी। अउ कुछ कुछ विचार होही आपके मन में कि लोक कला, जोन संगीत है, ओकर क्षेत्र में काम करे बर कुछ कार्यशाला विशेष, कुछ ऐसे कुछ आपके योजना होही तो फरिया के बता देव। हाँ जी, योजना तो बहुत है, पर वही देखत हन हमन हा कि एक मतलब कार्यशाला लगाबो। और यहाँ पे मैं सोचत हूँ, जैसे कि ना मैं बाहर में कार्यक्रम बहुत दे हूँ, तो जैसे कि हम 15 दिन के कार्यक्रम देन वहाँ पे दिल्ली के गणतंत्र परेड में, चंडीगढ़ में देन, मैं ऑल इंडिया बेस में कार्यक्रम दे चुके हूँ, विदेश जाए के बचे हे। तो वहाँ पे मैं एक चीज़ देखूँ, जैसे हमर छत्तीसगढ़ में अतना सारा हमर गीत संगीत है, अतना पता नहीं अब बाहर प्रांत में है कि नहीं, उतना मोला नहीं पता, लेकिन यहाँ पे इतना सारा गीत संगीत है, तो हमन हर रोज हमन ह गीत ल अलग-अलग, अलग-अलग गीत ल हमन प्रस्तुत करन वहाँ पे। तो वहाँ बाहर से जो आ रहा है ना, अउ कलाकार, ते मन बोले कि कतना तुम्हर छत्तीसगढ़ में संगीत है। हाँ, खदान है। हाँ, पूरा। खदान है। तो वही चीज ला मैं सोचत हूँ कि इतना बड़े हमन मन के यहाँ पे है, तो हमन काबर बाहर, हमर ये गीत मन काबर नहीं जाए? मैं तो बहुत छोटे हूँ भाई, लेकिन मोर से बड़े बड़े कलाकार है, तो ओमन ला भी सोचना चाहिए यहाँ के कलाकार मन ला कि हमर संस्कृति, हमर छत्तीसगढ़ी लोकगीत बहुत सारा विधा है, बस्तर के अलग है, सरगुजा के अलग है, हमर जो एती बिलासपुर क्षेत्र, दुर्ग जिला क्षेत्र के अलग-अलग सबके विधा है लोकगीत के। तो काबर नहीं जाए, अउ सोचथों कि मैं हा कोशिश करूँ कि मैं, जैसे कि आप मन के भी जैसे सहयोग रही अउ सबके, तो बाहर हमन काबर नहीं जान, हमर लोकगीत ह, छत्तीसगढ़ी लोकगीत काबर बाहर नहीं बजे? जैसे पंजाबी भांगड़ा बजत हे, तो महाराष्ट्र के हर चीज, सब मतलब प्रदेश के बजत हे, तो हमरो मन के आगे आए, ये मोर सोच है और योजना लेके चलत हूँ धीरे धीरे कि देखथों अब कब साकार होथे। चलो, का है, सपना देखे ही जाथे साकार करे बर, अउ हमर शुभकामना है कि वो सपना आपके जरूर साकार होही। एक दू ठन अउ गाना सुनाते हो हमर संगवारी मन ला। अब मैं हा एक ठन पारंपरिक बिल्कुल, स्वागत है, स्वागत है, स्वागत है। नान्हेपन मा मोला अंगोछे धुर्रा अउ चिखला ला घलो पोछे। तोरे कोरा मा बइठे बइठे सुत जाओं मैं हा धीरे ओ धीरे दाई, मैं काली जाहूँ बड़ा धुरे। वाह, बढ़िया। आज के चंदा नी रे वो नी रे, आज के चंदा नी रे वो नी रे, दाई मैं काली जाहूँ बड़ा धुरे। ददा के रेहेंव राम दुलौरिन, ददा के रेहेंव राम दुलौरिन, दाई मोला छिन भर कोरा मा ले ले, के दाई मोला छिन भर कोरा मा ले ले। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मैं दू गाना कहे रहेंव, एक गाना अउ सुना दो, फिर आगू गोठियाबो। अभी मोर एक ठन एल्बम आहे। स्वागत है। ओकर ऐसे ददरिया है जोला मोर पिताजी लिखे रहिसे। ददरिया तो अक्सर पारंपरिक होथे, पर ओला बाबूजी लिखे रहिसे हमर यहाँ के। ताना मारे, ताना मारे, ताना मारे रे, ताना मारे ना, ताना बोली बोल के मोला मारी डारे ना। वाह, बढ़िया, बढ़िया। मीठी बोली बोल के मोला मारी डारे ना। अब ददरिया। हाँ, स्वागत है। चांदी के मुंदरी उलावों कैसे, ए मोर राजा उलावों कैसे ना। चांदी के मुंदरी उलावों कैसे, ए मोर राजा उलावों कैसे ना। तरी चुरथे करेजा रे टूरा, बतावों कैसे। ताना बोली बोल के मोला मारी डारे ना, मीठी बोली बोल के मोला मारी डारे ना। बहुत बढ़िया आप मन सन बातचीत होइस, बहुत बढ़िया बढ़िया आप मन गीत सुनायो। हमर जय जोहार टीवी के संगवारी मन ला आप मन का कहिहू? अब यही बोलना चाहत हूँ भाई, मैं उतना बड़े तो नहीं हूँ, आप मन तो बहुत अच्छा काम करत हो। बस हमर जो संस्कृति है, सभ्यता है यहाँ के, तो ओला आप अपन टीवी चैनल के माध्यम से, अपन जोहार चैनल के माध्यम से आप ओला आगे बढ़ाओ। अब मोर का ये भाई कि मैं आप मन ला का बताऊँ, मैं, आप मन तो अतेक अच्छा काम करत हो ना कि मोर पास तो बखाने नहीं है, बहुत अच्छा आप मन काम करत हो। और जैसे पुराना हमर कुछ आर्टिस्ट है ना, ओ मन ला भी आप आगे लाओ, और उकर मन से जो बढ़िया मतलब लोकपुट के जो गीत संगीत है, ओला भी आप बगराओ छत्तीसगढ़ में। तो ममता मैडम, आप मन ह हमर ये कार्यक्रम में आयो, अतक बढ़िया आप मन हमर मन सन गोठ बात करेव, सुग्घर सुग्घर गीत सुनायो, तो आप मन ला हमर चैनल कोति ले बहुत बहुत धन्यवाद है। आप मन ला जय जोहार है। सबसे पहले आप ला धन्यवाद है, और बस निरंतर आगे, और इसने कभू कभू बुला ले करो मोला। नहीं, बिल्कुल, बिल्कुल, ये चैनल तो हमर लोक कलाकार, हमर छत्तीसगढ़िया मन के सबके चैनल है। संगवारी हो, आज हमर चैनल के विशेष कार्यक्रम जोहार पहुना मा हमर छत्तीसगढ़ के लोक गायिका, सुप्रसिद्ध लोक गायिका ममता शिंदे जी से हमर मन के सरलघा अउ सुग्घर सुग्घर गोठबात होइस। अउ अइसने हमर जोहार पहुना कार्यक्रम म हमर कलाकार मन आवत रही। हमर चैनल ला लगातार देखत रहो संगी हो, सब्सक्राइब करो, मया देवो। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।